अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन वअला आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही अजमाईन। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व इज़ा क़ील लहुम आमिनू कमा आमनन नास क़ालू अनुमिनु कमा आमनस सुफ़हा अला इन्नहुम हुमुस सुफ़हा वलाकिन ला यअलमून। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला सुम्मा ख़लक़नन नुत्फ़ता अलक़तन फ़ख़लक़नल अलक़त मुद्ग़तन फ़ख़लक़नल मुद्ग़त इज़ामन फ़कसौनल इज़ाम लहमा वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लून अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व बारिक व सल्लिम तस्लीमा। हेतिरे लाउड जे बावजूद ॿारनि जो आवाज़ मुझे कननि खे ठहकाए थो पियो। वेझे ॿारनि खे ॿुधण में कोन थो अचे छा? इन में सुभान अल्लाह जी कहिड़ी ॻाल्हि आहे? मां जो चवण जो मक़सदु आहे त तव्हां ॿारनि खे या चुप करायो या घरनि ॾे मोकिले छॾियो त घड़ी खनि अमड़नि वटि वञी पंहिंजे मानीअ जो गिरड़ो खाई अचनि। मुस्लमानो जिन कंप्यूटर खे बस ईअं ठाहे छॾिबो आहे त उहो पियो हलंदो आहे, तव्हां बि ईअं थी विया आहियो। मां तो ॻाल्हि कयां त ॿारनि खे केरु ॿुधे कोन, तव्हां चओ था सुभान अल्लाह। ईअं न कयो। बेशक सुभान अल्लाह पाक आहे अल्लाह, पर ॻाल्हि ॿुधो त सही, समझो त सही त चवण वारो चए छा थो। ऐं अल्लाह जा बानड़ो ये कंप्यूटर वांगुरु पंहिंजे पाण जे आवाज़नि खे जुमलनि खे कंप्यूटराइज़ न करे छॾियो। पहिरीं ॿुधो समझो, उन खां पोइ अल्लाह दिल ऐं दिमाग़ अता फरमायो आहे, उन में हंडाए
पो लफ्ज़न के बाहर कढो त सुभान अल्लाह सुहिणो लफ्ज़ आ, सवाब वारो आ, भलाई वारो आ। पर जॾहिं न सोची समझी पो कढंदव त उन जो परवाज़ अञा भी निरालो थी वेंदो। अज़ीज़ा ने मन अॼु जी जेका महफ़िल आ, ब मौज़ू मूंखे ॾिना विया आहिनि। गर्मी जो शिद्दत सां एहसास आ, कोई शक ना है। 12 बजे जी रखियल ही महफ़िल इन गर्मीअ जे करे वीचारनि दोस्तनि तकलीफ़ करे टे पहिरीअ खां शुरू कई, मगरब खां शुरू कई, तव्हां जे करे वरी कुछ इंतज़ार करे अध कलाक ॿियो लेट कयोसीं। ब मौज़ू हिन आर्ज़ खे ॾिना विया आहिनि। अल्लाह ताला भलाई फरमाए। मौज़ू मूंखे ॾिनो वियो आहे अज़मत सहाबा। छा ॾिनो वियो आहे? बाक़ी पोई ॻाल्हि खे फ़िलहाल बंदि थो रखां मां। मौज़ू ॾिनो वियो आहे अज़मत। ॻाल्हायो हुज़ूर जे सहाबा जो ज़िक्र ॿुधण लाइ तयार न आहियो छा? तयार हो न? बुधो मुझे महबूब मुस्तफ़ा जे आशिकन दीवानन जो शान अल्लाह किए कयो पंहिंजे पाक कुरान में बयान। मुझा दोस्त मुझे महबूब मुस्तफ़ा जे अज़मत सहाबा गुलामन दीवानन जे शान ऐं अज़मत जे मुतालिक आज खे मुझा दोस्त मौजू ॾिनो वियो आहे। भला ॿियो दोस्तन जे तरफ़ खां न पंहिंजे तरफ़ खां ॻाल्हि करे थो छॾियां त प्यारे में चयो हो मूं दोस्तन ते मयार न मूं चयो हो त कॾहिं को 40 जो प्रोग्राम रखो त ॿुधायांव त 40 जी हक़ीक़त छा आहे। पर हे प्रोग्राम आहे सालियानो 12 आहे। मरोम नालो त लिखो न सही, बाक़ी छा लिखियो अथव? मरोम हाजी खान ॻोठ आहे लौंग खान राहू जो। अली ॿिया पुट आहिनि? अली शेर राहू जो, साईं मंजूर अली राहू जो, नूर हुसैन राहू जो, ऐं जंहिंजे ईसाले सवाब ला महफ़िल थी आहे ओ हाजी खान राहू जो। अल्लाह से उनजी बख्शिश फरमाए। दुरूद मुझे आका ते पढ़ो तो थोड़ो माहौल के चेंज कयूं। दुरूद पढ़ो। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही व अहल बैतिही अजमाइन। दुरूद पढ़ंदा कयो त दिल खोले पढ़ंदा कयो। हिते आदत पक्की पाण में विझो छो त मुंहिंजा दोस्त नमाज हिते आहे पर जन्नत में नाहे, रोज़ो हिते आहे पर जन्नत में नाहे, हज हिते आहे पर जन्नत में नाहे। मुझे मदीने वारे ताजदार जो दुरूद हिते भी आहे त जन्नत में भी आहे। इन करे दुरूद पढ़न जी पाण में एडी पक्की आदत विझी छॾियो। हिते हुजी तॾहिं बि लबन ते दुरूद हुजे तो जन्नत में हूंदासीं तॾहिं बि लबन ते महबूब मुस्तफ़ा जो दुरूद हूंदो। कब्र में हूंदासीं तॾहिं बि दुरूद हूंदो। जॾहिं पुछंदा मलाइक चवंदो सान मां त सुहिणे नबीअ जो ग़ुलाम आहियां, ॿी काई शइ त न ॼाणा थो पर पढ़ंदो दुरूद इंशाअल्लाह ताला इहो विर्द पक्को करे छॾ। इहो रुगी विर्द ना है पर मुझा दोस्त छोटकारे जी टिकेट आ, छोटकारे जी टिकेट आ। ऐं अल्लाह जी ज़ात बाबरकात जन खे इहो छोटकारो नसीब कंदो आ उन्हनि जे दिलनि खे ऐं उन जे ज़ुबान खे मुंहिंजो अल्लाह दुरूद जे लाइ चूंडे छॾींदो आ। जन के दुनिया जे अंदर मुझो बेनियाज रब जन्नत जा खुशबू ऐं मज़ा वठाइण चाहींदो आ। मुझो अल्लाह उन्हनि जे दिल ऐं उन्हनि जे ज़ुबान खे दुरूद जे तरफ़ माइल कंदो आ। जे दुरूद खुशीअ सां पढ़ी तो, ज़ुबान ते दुरूद अचे थो ऐं दिल तुंहिंजी खे फरहत थी मिले, पक समझी आ फरहत हितों जी नाहे अर्शन खां आई आ। ऐं जेकॾहिं दुरूद पढ़ण जो टाइम अचे सुस्ती थई पढ़ी भी सही पर निड़ीअ खां हेठि न लहे, पक समझ तो फॉर्मेलिटी पूरी करींदो पर मथे तुंहिंजो कम अञा कोन पहुतो। इन करे मुझा दोस्त जॾहिं भी दुरूद पढ़ो त दिल खोले दुरूद पढ़ंदा कयो। गुलाम नबी महेसर जो हिकिड़े मिंट जो शेर चई करे ऐं मां मुझा दोस्त रब जे कुरान के पढ़ा। गर्मीअ जो एहसास आ, जल्द जल्द अॻिते हलंदासीं। गुलाम नबी महेसर दीवानो आ न मुझे महबूब जो। महबूब मिठे जे
यारन जी असा गोले लधिया पाक गली चो महबूब मिठे जे यारन जी असा गोले लधिया पाक गली अखड़न ते रखी असा चुमदा हूँ अबू बकर उमर उस्मान अली लबड़न ते आने असा चवदा हूँ लबड़न ते आने असा चवदा हूँ अबू बकर उमर उस्मान अली मुझे सुने करीम रब मुझे बेनियाज रब पंहिंजे पाक कुरान करीम जे अंदर फरमायो व इज़ा क़ील लहुम आमिनू कमा आमनन मुझे सुने करीम रब जो प्यार मुझे मुस्तफा जे यारन सा निहा ऐं पोइ अंदाज़ो लगा जा मुसलमान जॾहिं हुजूर जे सहाबा जो ज़िक्र करी त सोची समझी अदब ऐं प्यार सां कजा जो त नंढड़ी बेअदबी रब जो क़ुरान पढ़ी थो ॿुधायई त नंढड़ी बेअदबी अल्लाह पंहिंजे महबूब जे दीवाननि जे मथां बर्दाश्त करण लाइ तयार नाहे अल्लाह फरमायो व इज़ा क़ील लहुम आमिनू कमा आमनन नास जॾहिं उन्हनि माण्हुनि खे चयो वञे थो ईमान आणियो कंहिंखे चयो थो वञे जेके ईमान आणण जो नाटक करे रहिया आहिनि ज़ाहिरी तौर ते मुस्लमान थियण जे लाइ पंहिंजे पाण खे ज़ाहिर करे रहिया आहिनि मुंहिंजो अल्लाह दिलनि जो मालिक आहे मुंहिंजो अल्लाह उन्हनि जे मुनाफ़िक़त खे बि सुञाणंदो आहे मुंहिंजो अल्लाह उन्हनि जे इरादनि खे बि सुञाणंदो आहे उन्हनि जे अंदर जी पलीती बि ॼाणंदो आहे लेकिन मुंहिंजो अल्लाह उन्हनि खे जवाबु ॾींदो आहे कदे ईमान आणन चाहियो था व इज़ा क़ील लहुम आमिनू जे कदे ईमान आणन चाहियो था त कमा आमनन नास ये ईमान आणियो जिए मुझे महबूब मुस्तफा जे दीवानन सहाबा ईमान आंदो आ व इज़ा क़ील लहुम आमिनू कमा आमनन नास क़ालू अनुमिनु कमा आमन सुफहा जॾहिं अल्लाह जे ज़ात इहो ऐलान कयो ज़ुबाने मुस्तफ़ा ऐलान कयो कंहिंखे ऐलान कयो उन्हनि जे लाइ ऐलान कयो जेके ईमान जी ॻाल्हि पिया कनि मदीने जे ताजदार पंहिंजे पाक ज़ुबान सां फरमायो त मुंहिंजो रब्बे ज़ुल जलाल तो फरमाए त जे कॾहिं ईमान आणण चाहियो था त ईअं ईमान आणियो जिया अबू बकर सिद्दीक ईमान आंदो आ जिया उमर फारूक ईमान आंदो आ जिया उस्मान ज़िन्नूरैन ईमान आंदो आ जिया शेर खुदा ईमान आंदो आ जिया सलमान फारसी ईमान आंदो आ जिया बिलाल ईमान आंदो आ कुल सहाबा जे लाइ ज़िक्र कंदे मुझे बेनियाज़ रब फरमायो जे कदे ईमान आणण चाहियो था त मां रब जे मथा इए ईमान आणियो जियो मुझे महबूब जे दीवानन ईमान आंदो आ उन्हनि बुधी करे जवाब में छा चयो कालू अनुमिन कमा आमन सुफहा छा उन्हनि वांगुरु ईमान आणियो
उन्हनि वांगुरु ईमान आणियो उन्हनि जे लफ़्ज़नि मुताबिक़ जेके रब क़ुरान में फरमाया त उन्हनि जवाब में छा चयो त उन्हनि बेवकूफ़नि वांगुरु ईमान आणियो लेकिन असां लफ़्ज़नि खे तब्दील कंदासीं पहिरों दफ़ो ओरिजिनल लफ़्ज़ चयासीं जो क़ुरान जी माना है हाणे लफ़्ज़ इश्क जे बुनियाद ते चवंदासीं त उन्हनि चयो त उन्हनि वांगुरु ईमान आणियो जेके दीवाना हन मस्ताना हन हुज़ूर हुक्म थो करे त बच्चा बार जानियूं सब कुर्बान कयो वेठा हने चा उन्हनि वांगुरु ईमान आणियो मुझे बेनियाज़ रब फरमायो ओ मुझे महबूब जे आशिकन के इहो बेवकूफ जो लफ्ज़ चवण वारो अल्लाह हाणे साईं अल्लाह जी वज़ाहत कई खबरदार इन्नहुम हुमुस सुफ़हा कुरान जो जवाब बुध गाल काथे थी रही है चो फर्श ते गाल काथे थी रही है जवाब दे फर्श ते थी रही है बेवकूफ मानुन कंखे चयो चो मुझे मुस्तफा जे सहाबा के गाल फर्श ते हुजूर जे दीवानन जी थी रही है जवाब फर्श ता न पर अर्श ता रब्बे जुल जलाल दई रहो आ मुझो बेनियाज़ रब फरमाए रहो आ ओ मुझे महबूब मुस्तफा करीम जे आशिकन के बेवकूफ चवण वारो खबरदार थियो ओहे बेवकूफ नाहिन हकीकत में मां रब ऐलान थो कया अला इन्नहुम हुमुस सुफ़हा बेवकूफ तवा पाण हो वला किल्ला यअलमून मुझे बेनियाज़ रब जवाब छा दिनो गालायो मुसलमानो बुधंदा हो न त पोरी चुपड़ी करे वेही रहंदा हो ईमान वारे जी निशानी ना है त दीवानन महबूबन जन जे बारे में थोड़ी भी जुबान दराजी बुधे ऐ कन्नन सा भी खामोश थी वेही रहे यह ईमान जी अलामत ना है अजीजा नेमल मुझे बेनियाज़ रब पांजे पाक कुरान करीम जे अंदर उन्हनि खे बेवकूफ चयो जन मुझे महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिही वसल्लम जे दीवानन जे मथा हिकड़ी आंगुर खई अल्लाह उन्हनि खे न रुगी जवाब दिनो पर मुझे रब फरमायो वला किल्ला यअलमून तवा के मुझे महबूब जे आशिकन जे मकाम जी खबर कान्हे का तमा अल्लाह पांजे महबूब जे दीवानन के इज्जत के तिरी बख्शे छदिया कह जवाब दिनो चो अल्लाह जे ज़ात गाला कह जवाब दिनो अल्लाह जे ज़ात हिकड़े मिनट जे अंदर चो त मां गर्मीअ खे ॾिसी करे पंहिंजी स्पीड तेज कई आहे त पखे हुअण जे बावजूद एयर कूलर जे बावजूद भले मूंखे भी पघर निकरे त मां तव्हां सां बराबर जो हिन गर्मीअ जो शरीक थी वञा मूंखे भी एहसास थिए त घणी देर ताईं न हलां हाणे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुंहिंजे हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे सहाबा दे निहार मुंहिंजे मदीने जे मीर जे मदीने वञण वारा कहिड़ा हन ॿुधायो जेके वया तैयार तो सभई वेठा हूं इन निभागी रुगी किरोना मां जान छुटे रुगी इन निभागी किरोना मां जान छुटे तैयार तो सभई वेठा हन पर जेके वञी चुका हो मथे हथ खणो माशाअल्लाह हिते त सवन जे तादाद में वञी चुका हन ॾिठो वेठा हो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जॾहिं उते पहुचंदा हो त मुंहिंजा दोस्त पीलरन जे मथां जॾहिं बाबू सलाम खां अंदर हलंदा हो त लिखियल हूंदो आहे मंज़ार क़बरी वजबत लहू शफाअती जहीं भी मां मुस्तफा जे मज़ार जो दीदार कयो मां मुस्तफा ऐलान तो कया त उन जी शफाअत मां मुस्तफा जे मथा वाजिब थी वई आ जवाब दियो मुसलमान या रसूल अल्लाह हक चार यार दम दस्तगीर या अली
अज़ीज़ाने मन मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम छा फरमायो, मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, जहमा मुस्तफ़ा जे रोज़े अतहर जी ज़ियारत कई, उन जी शफ़ाअत मां मुस्तफ़ा जे मथा लाज़िमा, मां मुस्तफ़ा जे ला ज़रूरी आ। याने मुझो महबूब इनडायरेक्टली या डायरेक्टली समझण वारा समझन त हुज़ूर फरमाए रहियो आ त जेको मुझे दरड़े ते ईंदो आ, रब उन जे खाते में जन्नत जो बंगलो लिखी छॾींदो आ। छो त चई त रब जो कुरान पढ़ा, अल्लाह ताला जे ज़ात बा बरकात भी पंहिंजे पाक कुरान करीम जे अंदर ईअं ई फरमायो, वलौ अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊ मुझा मुस्तफ़ा जन पांजे जानन जे मथा जुल्मन करे छड़िया, हेडे होडे न वञन, रुगी तो यार जे दरड़े ते ईंदा वञन, ॾिसंदा वञन त मां कीअं थो कुर्ब उन्हनि जे मथा करे छड़िया। अज़ीज़ा ने मन मुखे दिल खोले जवाब दे त हुज़ूर जी जेको ईमान जे हालत में गुंबज़े खज़रा जो दीदार करे वो जन्नत में वींदो या को न वींदो, जवाब दे। पर शर्त त ईमान जे सूरत में गुंबज़े खज़रा जो दीदार करे, मुझे आका जे प्यार सा दीदार करे त वजबत लहू शफ़ाअती यौमल क़ियाम, ऐलान मुझे महबूब मुस्तफ़ा जो आ। जेकॾहिं दीदार करण वारे जो बेड़ो पार थींदो आ, जवाब दे जेको महबूब जे कुल्हड़न सा पासे में सुतो पयो आ, ॿुधा उन्हनि जो मकाम छा हूंदो। सोची समझी ईमान वारा पो जवाब दे, कसम थई तोखे पंहिंजे परवरदिगार रब जो मुनाफ़क़त वारो जवाब न ॾिजा, ॾिसी करे जवाब न ॾिजा, पंहिंजे दिल खां सवाल कजा। हे फ़कीर कुरान भी पढ़ंदो हलंदो, हदीस जा हवाला भी ॾींदो हलंदो, लेकिन दौरे जदीद आ, अॼुकल्ह न्यू जनरेशन जे लाइ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अकुली दलील सभ खां वधीक अहमियत रखण वारो आ। मां तोखां सवाल थो पुछां, ख़ुदा जे वास्ते मूंखे जवाब ॾे, मस्जिद नबवी में छा में? जवाब दे छा में? मुझे हुजूर जे मस्जिद में, कंहिंजे मस्जिद में? हिकड़े ॾींहुं मदीने हलदासी दिले चुप कर, चो हिकड़े ॾींहुं मदीने हलंदासी दिले चुप कर, रोज़े पाक जी ज़ियारत कंदासी दिल चुप कर। हिकड़े ॾींहुं मदीने हलंदासी दिले चुप कर, ईंदो सुतत दिहाड़ो पसबो यार जो पाड़ो, चो ईंदो सुतत दिहाड़ो पसबो यार जो पाड़ो, ईंदो सुतत दिहाड़ो पसबो यार जो पाड़ो, पहुंची पेरे उघाड़ो, पहुंची पेरे उघाड़ो, घुमदासी दिल चुप कर। हिकड़े ॾींहुं मदीने हलंदासी दिले चुप कर, मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जा दीवाना जॾहिं जेको भी ईंदो आ, जॾहिं मुझे आका जे हुज़ूर में पहुचंदो आ, मस्जिद नबवी में पहुचंदो आ, ईमान आॾो रखी करे जवाब ॾे। जॾहिं हिकिड़ो नफ़िल पढ़ंदो आ, ॿुधाए त 50,000 खणंदो आ या को न खणंदो आ? दिल खां पुछी जवाब दे। मुझे महबूब मुस्तफ़ा जे मस्जिद नबवी जे अंदर हिकड़ो नफल पढ़े सवाब घणो? जवाब दे सवाब घणो? इमाम कहिड़ो बि हुजे, गाला गाला इमाम, वरी चो इमाम, इमाम कहिड़ो भी हुजे, मुझे पिरीअ जे रुगी मस्जिद में पहुचे, बेनियाज़ रब लेखो ई कोन कंदो आ। चवंदो आ जमायत सां पढ़ी या तनहा पढ़ी, हिकड़े नफिल जे एवज़ 50,000 नफिल ॾींदो मैं।
उन मुझे महबूब जे सहाबा जो मकाम छाहे जन सजी जिंदगी फर्ज नफिल मुझे महबूब जे मस्जिद नबवी में अदा कया। ईमान के आदो रखी करे जवाब दे अजीजाने मल मां तो खां बियो सवाल कया जदे इमाम नमाज पढ़ाईंदो आ जदे इमाम नमाज पढ़ाईंदो आ पोयां जमायत बीठी हुंदी आ उनके मुक्तदी चेबो आ जमायती चेबो आ तवज्जा पोयां जमायत बीहंदी आ जमायती का गलती करे छड़ी जमायती का नमाज में गलती करे छड़ी इमाम जे पोयां बुधाए त नमाज या गलती जे करे जमायती जी नमाज टुटंदी या कान टुटंदी तकड़ में बुधा चो साड़ो कम ही कोन कंदा हूं डाहो थी शाबाश बचड़ा हाय अल्लाह तो के हिदायत दे ओ मुसलमान 5-10 जी के थी खबर पवई फुटी रुगी 20 रुपया किलो ते मण ते घट थी थे त बुधाई तो ता अरबाब खान 20 रुपया जो चढ़ी थई फुटी होशियारी करे पो सौदो कजा अज 50 रुपया घट थी थई ऐ मुसलमान जदे दुनिया जे 20 ऐं 50 जी बार बार खबर रखी तो रखण भी घुरजे मनो काने हे त तुझे ईमान जो मामलो आहे न जी भी कुछ खबर रखण घुरजे। अजीजा ने मन जदे मुक्तदी पोया बीहंदो आ इमाम नमाज पढ़ाईंदो आ खुदा न खास्ता मुक्तदी का नंढड़ी वडड़ी गलती थी वई उहा काउंट कान कबिया मुक्तदी जी नमाज कान वींदी आ छो त इमाम चई छडियो आ त अग्या हिन जमायत जे अग्या हिन जमायत जे मुक्तदी जे पोया मुसई अर्ज मोहम्मद जे पोया नमाज में बीठो आ तुझी गलती आ रब लेखो न तो करे जवाब दे जेके मुझे मुस्तफा जे पोया मुक्तदी थी बीठा हुंदा उनन सा रब लेखो किया कंदो। अजीजा ने मन सोची समझी जवाब दे जज्बाती थियण जी बेशक जरूरत ना है जेकर आम इमाम जे पोया बीहण सा मुक्तदी के जमायत मुक्तदी के जमायती के गलती जी माफिया नमाज में कोई खलल न तो पवे मना छा जे करे जो उन जो गलतियों इमाम खयो थो वने बुधा जन सालन जा साल मुझे मुस्तफा जे पोया नमाजू पढ़ियो बुधा उनन के रब केतरो पाक करे छडियो हुंदो। अन्या वधागते मुझे मुस्तफा जे सहाबा जे ला दिल में थोड़ी कंजी रखण वारा दिल में सोढ़ाई रखण वारा मुझे मदीने जे ताजदार जे सहाबा जो अंदाजो ही ना है जदे इमाम नमाज पढ़ाईंदो आ जदे इमाम नमाज चो इमाम नमाज पढ़ाईंदो आ त कुरान पढ़ंदो आ मुक्तदी पोया खामोश बीहंदो आ इमाम कुरान पढ़ंदो आ जवाब दे इमाम कुरान पढ़ंदो आ मुक्तदी पोया खामोश हुंदो आ छाजे करे हुंदो आ चो त जेको इमाम पढ़ंदो वींदो आ उन जो सवाब मुक्तदिन के विराए दिनो वींदो आ इमाम पढ़ंदो वींदो आ मुक्तदिन के सवाब विराए दिनो वींदो आ आशिक ताहिरी नमाज पढ़ाए हर हरफ जे एवज 10 ने क्यों सही अर्ज मोहम्मद ने को माण्हू नमाज पढ़ाए रब मेहरबानी करे 20 ने क्यों करे पर मां तो खां जवाब थो वठा जेकॾहिं मुझो सजण साईं नमाज पढ़ाए त बुधार 1000 ने क्यों मिलंदियूं या कोन मिलंदियूं। मु पांजे मुर्शिद करीम जी गाल कई अल्लाह वारन जा गुलाम वेठा हो कंबाइन मु सेंटेंस पियो गालाया जेको भी पांजे मुर्शिद जे जरे पोया नमाज पढ़ंदो आ पांजे दिल जी कैफियत के किए महसूस कंदो आ त पांजे इमाम को वधिक मजो आहे या कोने जवाब दे छाजे करे दिल चवंदी आ मु वारे इमाम जा पैर फर्श ते दिल अलाए गोठ हुंदी अलाए काथे हुंदी पर जो मुर्शिद करीम वट आयो हा उन जा पैर फर्श ते हन यकीनन उन जी दिल अर्शन जा सैर करे रही हुंदी। इहा दिल जवाब दींदी आ या न जवाब दे जडे तुझी दिल इए चवे त पो मुखे जवाब दे जेकर कामिल मुर्शिद जे पोया नमाज पढ़जे त उन कुरान सूरतुल कौसर सागी हुंदी लेकिन मुआरे तोरे गोठ जे इमाम का सवाब वधिक हुंदो जेको जमायत में तकसीम कयो विंदो। ईमान सा मुदा जडे मदीने जो मीर कुरान पढ़ंदो हुंदो
आए है ओ मुसलमान, ओ मुसलमान, ओ मक्के मदीने वञण वारा, ओ मक्के मदीने वञण वारा, जेडी मल काबे जो तवाफ कबो आ, जेडी मल काबे जो चो, जेडी मल काबे जो तवाफ कबो आ, काबो कंहिंजो घर आ, चो अल्लाह जो घर आ, जवाब दे कंहिंजो घर आ, अल्लाह जो घर आ, जेके वया हन उन्हनि खे ख़बर आ, जेके न वया हन रब उन्हनि खे वञणु नसीब कंदो। लेकिन जुमलन जे तरफ़ तवज्जह ॾियो, जॾहिं माण्हू काबे जो तवाफ शुरू कंदो आ, शुरू जंहिं जगह तो कंदो आ, साम्हूं साए कलर जूं पतियूं ॿरियूं पयूं हूंदियूं हन, उन जी माना आहे त काबो चइनी पासनि खां हिकु जहिड़ो आ, काबो चइनी पासनि खां हिकु जहिड़ो आ, काबे जो ख़िलाफ़ चइनी पासनि खां हिकु जहिड़ो आ, मगर शुरूआत जिथों दिल चवई नथो करे सघी, शुरूआत किथों कंदे, शुरूआत उन पत्थर जे साम्हूं कंदे जंहिं पत्थर खे मुंहिंजे मुस्तफ़ा हिकु दफ़ो प्यार कयो आ। काबो घर कंहिंजो आ, जवाब दे काबो घर कंहिंजो आ, काबो घर अल्लाह जो आ, तवाफ कंहिंजी रज़ा जे लाइ, चओ अल्लाह जे रज़ा जे लाइ, पर मुंहिंजो रब थो चवे भले मुंहिंजे घर जे साम्हूं छो न हुजी, भले मुझे घर जे साम्हूं छो न हुजी, भले मुझे रज़ा जे लाइ तवाफ छो न करी, पर मां खुदा थी तोखे ॿुधाइण थो चाहियां त शुरू उतां कंदे, शुरू उतां कंदे, छो त सॼो काबो पत्थरनि जो ठहियल आ, हिकिड़े जबल जो न पर 5 जबलनि जे पत्थरनि जो काबो ठहियल आ। रब तो चवे भले 1000 जबलनि जो ठहियल हुजे, पर मां रब खे पंहिंजे यार जी निस्बत, मां अल्लाह के पंहिंजे यार जी निस्बत चवण दे, रब चई रहियो आ तू काबे जे साम्हूं ही, पर मूंखे काबे जी निस्बत मुझो बेनियाज रब फरमाए रहियो आ। मुझा दोस्त अजीज जंहिं वक्त में तोखे तवाफ करणो आ त मुझे रुकन यमानी खां शुरू करे नथो सघी, रुकन इराकी खां शुरू नथो करे सघी, मुझा दोस्त अजीज, तू मुझे दोस्त अजीज बे कंहिं बि तरफ खां शुरू करे नथो सघी, तोखे तवाफ उतों शुरू करणो आ, उन जगह ते बीहणो आ, आमो सामो बीहणो आ जंहिं जगह ते साम्हूं काबे जे कुंड में उहो हिजरे अस्वद जो पत्थर पियला, जेके मुझे मुस्तफ़ा चुमी ॾिनी, केर पियला, चो पत्थर पियला, चारई पासा काबो, सलाम करी न करी तुझी मर्जी, पर जॾहिं इन पत्थर जे साम्हूं अची त पहिरीं सलाम करे पो तवाफ शुरू करणो आ। तू चवी थो त गोठ लंगरा हुजे में सलाम छो थो पड़ी, गोठ लंगरा हुजे में हुजूर ते सलाम छो थो पड़ी, हुजूर त मदीने में आ। मां तो खां सवाल थो कयां, जॾहिं तू काबतुल्लाह जे सहन में मौजूद हूंदो है, काबो त चइनी तरफन खां हूंदो आ, अगर काबे जो सलाम करणो आ त जंहिं पासे खां वणई सलाम करे सघी तो, हिजरे अस्वद जे साम्हूं सलाम छो कंदो है? जवाब हिकिड़ो ई ॾींदे, जे इतों शुरू न कंदुसि त मुंहिंजो तवाफ कोन थींदो, तवाफ कोन थींदो, छाजे करे कोन थींदो? जो मुझे महबूब रब्बुल आलमीन, मुझे रब्बुल आलमीन जे महबूब उन जे साहबा ॿुधायो आ त शुरूआत करणी आ त निस्बत मुस्तफ़ा सां करणी आ। तवाफ काबे जो शुरूआत किथों जो? जिते मुस्तफ़ा जा लब लगा, जिथे मुस्तफ़ा जा काला, जिथे मुस्तफ़ा जा लबड़ा लगी वया, शुरूआत उतों थी आ। तवाफ करण वारा चक्कर घणा ॾीबा हन, जेके वया हन से ही खणी ॾाढा ॿुधायो 7। जॾहिं पहिरो चक्कर पूरो थींदो आ, किथे पूरो थींदो आ? जो जिथों शुरू कबो आहे। बेनियाज रब तो फरमाए तवाफ मुझे काबे जो कंदे, चक्कर मुझे काबे जा ॾींदे, पर सलाम उन जगह ते कंदे जिते मुझे महबूब जा लबड़ा लगल हने। हा मुझा यार काबतुल्लाह जे उन हिजरे अस्वद वट अचे करे तोखे सलाम करणो आ, हाज़री पूरी करणी आ महबूब। हालांकि महबूब त मदीने में आ, हिजरे अस्वद वारे पत्थर के सलाम तो करी, छो रुगी निस्बत मुस्तफ़ा सा सलाम तो करी, निस्बत हबीब सा सलाम। 7 चक्कर उते आए करे हाणे रुगी तवाफ जी गाल ना है, जेके वया हो कसम थव रब जे ज़ात जो जवाब ॾिजो, मां पंहिंजी गाल न कयां। तवाफ हलंदो पयो आ, दिल में ख्याल हूंदो आ कहिड़ो
वेझो थिया अञा वेझो थिया चकरड़ो ॾेई जेॾी महिल मोटा रुकने यमानी वटूं अचां अहिड़ो तरीक़ो अख्तियार कयां हालांकि सॼो काबो उन जे साम्हूं हो मुंहिंजा मताफ़ सॼो उन जे साम्हूं हो सॼे मताफ़ ते नज़र कान्हे सॼे काबे ते नज़र कान्हे का मीज़ाबे रहमत ते नज़र कान्हे का हुन जी नज़रात हिकिड़ी शइ ते आहे अहिड़ो तरीक़ो अख्तियार कयां जान जी बाज़ी लगाया पर हिकड़ो दफ़ो न पत्थर के चुमी दिया जेके मुझे महबूब चुमी दिनी यो सच्चा ईमान वारा बुधायो सच्चा तपो अञा भी तो कोई इश्क में शक्का हो चरिया काबे जो तवाफ हली रहो हुजे मगर दिल में यार जी याद हुजे तवाफ काबे जो हुजे घर अल्लाह जो हुजे मगर इब्तदा उते भी मुस्तफा जे निस्बत जी हुजे इन करे मु तो के जवाब पे दिनो इन करे मु तो खां सवाल पे कयो त अल्लाह जे जात के शय कान वणदी आ पर निस्बत सब खां ज्यादा वणदी आ दुनिया जे हर मस्जिद में वञ दुनिया जे हर मस्जिद में वञ सजे पासे बीहंदे वधीक सवाब सजे पासे बीहंदे वधीक सवाब वाह मुझा महबूब मुस्तफा मस्जिद नबवी में वञ वरी खबे पासे बीह त वधीक सवाब राज केड़ो आ मुझो बेनियाज रब तो फरमाए हर जगह ते मां अल्लाह जो घर आ हे भी मस्जिद मां अल्लाह जो घर आ लेकिन हिते रुगी मुझो घर ना हिते मुझे यार जो भी घर तवज्जो कर अल्लाह फरमातो जिथे रुगी मुझो घर आ जिथे रुगी मस्जिद शरीफ ठहला उन जे सजे पासे खो बीहंदे मां अल्लाह वधीक सवाब दींदो मैं बनिस्बत खबे पासे जे पर जिथे मुझे घर सा गडु मुझे यार जो घर आ सजे पासे न मुझे यार जे घर जे पासे बीहंदे त इते ही जन्नत लिखी दई छडींदो मैं मां अर्ज पे कयो मुझा दोस्त अजीज ओ मुझा दोस्त अजीज ओ मुझा दोस्त अजीज त मुझा जडे पेश इमाम कुरान करीम जी तिलावत कंदो आ उन जो सवाब वड्यो वींदो आ जवाब दे जडे जुबाने मुस्तफा कहे जुबाने वरी चो जुबाने आए हाय जुबान मुस्तफा मां जडे न कुरान निकरंदो आ त सखणो निकरंदो ना है जो मुझे महबूब जे लबन के चुमियो दींदो पो निकरंदो आ महबूब मुस्तफा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे लबड़न के चुमियो दींदो कुरान बाहर आवाज ईंदो आ जवाब दे जदे मुझो महबूब किरायत करे रहो हुजे अल्लाह जो कुरान पढ़ा रहो हुजे आहे को मां जो लाल जको बुधाए त हिकड़े हरफ जे ए वज़रब हेतरियूं नेकियूं दींदो जवाब ॾियो कोई न थो अंदाजो करे सके जदे तू असा समझो था त जदे मुर्शिद जे पोया बीहंदासी तदे रब कुर्ब करे छडींदो जदे आका जे पोया जे के बीठा मां तो का तो पूछा इमाम जे कुरान जे तिलावत जो सवाब जमायत में विरहाए पोआ मुझे मुस्तफा जे तिलावत जो सवाब चो हुजूर जे सहाबा में विरहायो वींदो आ तोखे मुखे खैरात मिली औलिया अल्लाह जे दरता तोखे मुखे सवाब मिलियो औलिया अल्लाह जे दरता उन्हनि सां कहिड़ी रीस थो करी जन जे जिंदगी जी इबादत जो सवाब भी दरे मुस्तफा ता मिलियो आ तिलावते मुस्तफा सा मिलियो आ हा मुझा दोस्त अजीज ओ मुझा दोस्त अजीज अञा मां अगदे वधंदो हलंदुम अञा मां अगदे वधंदो हलंदुम सजदा सजदा तू भी कंदो आ सजदा मां भी कंदो आ सजदो सबको कंदो आ नमाज में सजदो अल्लाह के वणंदो आ तो असा जो सजदो रब के छो वणंदो आ हजार दफा बुधाए चुको हां पर अज भी बुधाइण जरूरी तो समझा तो जो असा जो सजदो बेनियाज रब के इन करे वणंदो आ आदम के सजदो कराए राज कहड़ो होयो मुझा दोस्त अजीज तवील न वींदुम खोलींदुम न सिर्फ सजदे जे बुनियाद ते ईंदुम त सजदो अल्लाह के नमाज में सब खां वधीक प्यारो छो लगंदो आ जदे बानो सजदे जे सूरत में हुंदो आ ओ जाहिद चन्नो हुजे या मुझा दोस्त अजीज है दोस्त जन नाला लाए छा
अली शेर राहू जो हुजे या साईं साईं अर्ज़ मोहम्मद चांडियो हुजे केर भी हुजे जॾहिं निमाज़ में सजदो कंदो आ हा मुंहिंजा दोस्त जॾहिं निमाज़ में सजदो कंदो आ हिकिड़े मिंट लाइ सजदे जी सूरत बना जॾहिं निमाज़ में सजदो कंदो आ हे मुंडी मीम बणजी वेंदी आ हथ हीअं रखंदो आ हे हिसो हे हबजी बणजी वेंदो आ हे चेल तुंहिंजी मीम बणजी वेंदी आ टंगू तुंहिंजूं हीअं हूंदियूं आहिनि उहे दाल बणजी वेंदियूं आहिनि मीम हा मीम दाल सजदो तुझो हूंदो आ इस्म मुझे महबूब जो बणजी वेंदो आ मिलता है क्या नमाज में सजदे में जाकर देखो मुसलमान नमाज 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 तो के अंदाजो कोने को नमाज जो मकाम निरालो छाजे करे आ नमाज के इतरी इज्जत छाजे करे आ इन जे करे आ जो जदे गुनाहगार भी सजदो दींदो आ सजदो उन जो हुंदो आ जिस्म उन जो हुंदो आ जो इस्म मुझे महबूब जो हुंदो आ पो जवाब दे जेडी मलक काबो हुजे जेडी मलक काबो हुजे तरब जो हुक्म काबेला न हुजे महबूब जे निस्बत वारे पत्थर ला हुजे जेडी मलक तुझो सजदो हुंदो बुधा तरफ तुझे गुनाहन खे ॾिसंदो या यार जे इस्म खे ॾिसंदो ऐ मुसलमान सजदो दे ऐ मुसलमान सजदो दे इन सजदे में वॾो राज़ आ जॾहिं तूं असां सजदो ॾींदा आहियूं त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जिस्म तुंहिंजो मुंहिंजो हूंदो आ इस्म महबूब जो ठही वेंदो आ यार राज़ी थी पवंदो आ यार राज़ी थी पवंदो आ सजदन ले चवंदो आ वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा मुझे बेनियाज़ रब पंहिंजे दीवाननि जूं ॻाल्हियूं कंदे फरमायो मुंहिंजा उहे दीवाना केॾी महिल सजदन जे मौजनि में केॾी महिल क़ियाम जे मौजनि में पंहिंजे यार जे पोयां बीही करे दीदार कंदा आहिनि हा हा तुंहिंजे मुंहिंजे सजदे जो सवाब मिले तुंहिंजे मुंहिंजे सजदे जे बुनियाद ते पेश इमाम जे पोयां सवाब मिले पेश इमाम जे सजदे जे बुनियाद ते पर मुंहिंजे हुज़ूर जे सहाबा जो छा मिसाल ॾींदे जन जो सजदो भी हलंदो आ त मुझे मुस्तफा जे सजदे सां गॾु हलंदो आ तुझो मुझो सजदो अल्लाह जे दरबार में वयो चो इंशाअल्लाह तुझो मुझो सजदो अल्लाह जे दरबार में वयो कीअं वयो चो इमाम सां गॾु वयो अबू बकर सिद्दीक़ जो सजदो कीअं वयो चो मुस्तफा चओ न उमर फारूक जो सजदो वयो कीअं गॾु वयो चो मुस्तफा करीम सां उस्मान ज़ुन्नूरैन जो सजदो वयो कीअं वयो चो महबूब सां गॾु वयो शेरे खुदा त शेरे खुदा शेरे खुदा त शेरे खुदा जो सजदो कीअं वयो चो मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु वयो पो उन पिरीअ जे गुलामन सां कीअं री सकंदे कीअं ही सकंदे जन के तिलावत जो सवाब महबूब जो मिले सजदो भी मुझे मुस्तफा सां गॾु रब जे दरबार में पहुचे री ठहे थी पाण जहिड़े सां कर जेकॾहिं हर हारी थी करे ऐं वज़ीर आला सां री सकंदे त पंहिंजो अंदर साड़ींदे ॿियो कुझु कोन मिलंदो छो त हू वज़ीर आला आहे तूं मिसकीन हारी हैं तोखे जेकॾहिं हरू भरू बि भला पंहिंजी रीस करण त न घुर्जे पर जे करणी थी त पाण जहिड़े सां कर मुंहिंजे महबूब जे यारनि सां न कर निमाज़ जो टाइम थींदो आहे छा जो टाइम वरी चो छा जो टाइम निमाज़ जो टाइम थींदो आ जमायत इंतजार कंदी आ कंहिंजी जो पेश इमाम जो गाला कंहिंजो इंतजार कंदी आ जमायत इंतजार कंदी आ कंहिंजो पेश इमाम जो उन इंतजार जो सवाब उन्हनि खे मिलंदो आ छो त पेश इमाम जो इंतजार कबो आ तो इंतजार कयो पेश इमाम जो मूं इंतजार कयो पेश इमाम जो अफगानिस्तान वारे इंतजार कयो पेश इमाम जो इंडिया वारे पे इंतजार कयो पेश इमाम जो इंतजार त सुणे अबू बकर उमर उस्मान अली जो आ जेके पेश इमाम जो न पर मदीने जे ताजदार जो इंतजार कंदा ने
हिक हिक गाल गणाइंदो हला न उनन जे इंतजार जेड़ो तुझो मुझो इंतजार न उनन जे सजदन जेड़ो तुझो मुझो सजदो न उनन जे नमाज़ुन जेड़ी तुझी मुझी नमाज न उनन जे इश्क जेड़ो तुझो मुझो अंदाज अज़ीज़न मन जदे कुछ भी उनन जड़ो ना है त पो छा थी वयो थई जो पंहिंजे पाण के दुनिया जे अंदर एतरो घट करे तो छदी जो अल्लाह तुझो नूर खत्म तो करे जो यार जे गुलामन के भी सुञाणे न तो सगी। सलात मुझे आका थे जज्बाती थी दो कोना जो अलाए छो थी वियो हां का खबर काने का सल्लल्लाहु आखिरी गाल के उन जो मतलब यो ना है त मां उथंदुस हेड़े हाल में 2 कलाक सही इंजन थी हले भा जिते इंजन थी हले उते धुआं था निकरन। दोस्तो अजीजो जडे मानू इंतजार कंदो आ पेश इमाम जो निहारिंदो काडे आ जवाब दियो काडे निहारिंदो आ जो इमाम जे हुजरे दे काडे निहारिंदो आ इमाम जे हुजरे दे जडे ना हुजूर जा सहाबा इंतजार कंदा हुया त काडे निहारिंदा हुया जवाब दे तदई सा जवाब दे काडे निहारिंदा हुया हुजरे दे हुजरो काथे आ जो अम्मा आयशा सोनी सिद्दीका जो घरड़ो आ जवाब दे कह जो घरड़ो आ अम्मा चो चो अम्मा आयशा चो रब तो चवे अन्नबी औला बिल मुमिनीन मिन अनफुसिहिम व अज़वाजुहु उम्महातुहुम मुझे बेनियाज रब फरमायो मुझे महबूब जूं जेके राणियूं हन मुझे महबूब जूं जेके कुंवारियूं हन मुझे महबूब जूं जेके अज़वाजे मुतहरात हन सब कह जूं न रब चवे तो ईमान वारन जो अमड़ियूं हने कह जूं अमड़ियूं हन चो ईमान वारन जो वो तो के कसम पांजे पैदा कदड़ जो जो तमा सजन साईं जो गुलाम हा सजी उम्र गुलन में पलियो हा गुलन जे खुशबू में रहो हा इन करे बदबू कदे डिठी काने का बदबू सा ताल्लुक ही कोने को इन करे तोखा सवाल तो कया त जेको अमड़ जी गिला करे उनखे तू छा चवंदे मां कुछ न तो चवा तू भी कुछ न चओ रुगी पांजे दिल में ख्याल कर भला बियो कुछ भी न चवी पर एतरो जरूर चवंदे ते हिन शख्स खां वधीक बियो कोई बदबख्त न थो थी सके एतरो जरूर चवंदे चो त जी जल मां जी जेको गिला करे हाने तुझी मुझी मां धन्य प्यारण जे करे थी तुझी मुझी मां अबे जे रिश्ते जे करे थी तुझी मुझी मां हंज खणन जे करे थी तुझी मुझी मां इन करे थी जो अस 9 महीना पेट में ताते तुझी मुझी मां इन करे थी जो 2 साल खीर प्यारे लेकिन महबूब मुस्तफा जी अज़वाजे मुतहरात ईमान वारन जो अमयूं इन करे थी जो मुझे रब पान कुरान में हुक्म करे छड़ियो आ हाने बुधा हक हिन अमा जो वधिक या रब जे के बनाए दिनियो उनन जो वधिक जवाब दे कह जो हक वधिका हिन दुनिया जे निस्बत वारी अम्मा जो उन जो भी शाना उन जो भी माना उन जो भी मकामा लेकिन याद रखी छड़ सब का वधिका उन जो मकामा जेका अम्मा मुझे रब्बे जुल जलाल कुरान में बनाए दई छड़िया अम्मा जो अदब कर हिन अम्मा जो अदब कंदे हिन अम्मा जो अदब कंदे तो सवाब मिलंदई मुझी सुनी अम्मा आयशा जो अदब कंदे तो जन्नत में जाय मिलंदई कब्र में आसानी मिलंदई मुस्तफा जो दीदार मिलंदी जेके महबूब जो दीदार थींदो आ जो उन जो बेड़ो पार थींदो आ हा मुझा दोस्त अजीज तुझी मुझी नमाज मदीने जे साईं छा फरमायो अस्सलात मेराजुल चो चो अस्सलात मेराजुल मोमिन जी नमाज मेराज मोमिन जी नमाज मेराज जवाब दे मेराज छा के चबो आए
जन जी मुझे महबूब जे पोयां नमाज उन्हनि जो मेराज छा हूंदो। हिकड़े मिंट ला तो सोच अज़ीज़ाने मन हाने मां थोड़ो अगते वधी हला ए तमा पांजे करीम आका अलैहि सलातो वसलाम जे महबूब गुलामन दीवानन जो सरसरी शान बयान कयो। हाने थोड़ो अगते हल त मुझे करीम आका सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात पांजे महबूब साहबन के चा फरमायो। अल्लाह उनन के इज्जत के तिरी दीनी आ भला सुने अबू बकर सिद्दीक खां वठी करे शुरू कया। हिकड़ी कुरान जी आयत पढ़ा जैमें तोखे बुधाया त पंज तन पाक भी पाक हन पर चार यार भी पाक हन। हुजूर जो हर सहाबी पाक आ। बधाण ला कुरान तैयार है। चो बुधाण ला कुरान वरी चो बुधाया कुरान जी मुझा दोस्त अजीज पंज तन पाक भी पाक की पाक उनन जेला ऐलान रब्बे जुल जलाल फरमायो इन्नमा युरीदुल्लाह लियुज़हिबा अन्कुमुर रिज्स अहलल बैत व युतहिरकुम तत्हीरा। अल्लाह जे ज़ात कुरान करीम में ऐलान करे छड़ियो त मुझे महबूब मुस्तफा जा उहे पंज जेके गुलब शमूल मुझो आका करीम जन के ततहीर वारी चादर में मुझे आका दुआ उनन जेला मुझे रब ऐलान फरमायो। उनन जे पलीती वे झोचण जो तसव्वुर भी कान कदिया। अल्लाह उनन जेला ऐलान कयो। अल्लाह उनके अज़ली पाक बनाए छड़ियो आ। पंज तन पाक के अल्लाह जमदे जाम बनायो वरी चैन यारन के जमी सहाबा के मुझे हुजूर जे निगाह वरी पाक बनाए छड़ियो आ। हिकड़ी न बन टे न जेतिरी चमी कुरान जो आयतूं पढ़न जे ला तैयार हां। चओ मुखे तो सजन साईं जा दीवाना ओ सजन साईं जे दरड़े जा कुतड़ा ओ गंदड़ा फकीर महबूब सजन साईं जा फकीर रब जो कुरान पढ़ी बुधा त मां पहिरी जंगे बदर मां रब जो कुरान पढ़ी बुधाए। शायद तोखे प्यारे में भी पढ़ी बुधायम लेकिन अज वरी पढ़ी बुधाए त रब कुरान में किए तो फरमाए त मां यार जे दीवानन के पाक किए बनायो आ। पढ़ा रब जो कुरान मुझे बेनियाज रब फरमायो इज़ युग़श्शीकुमुन नुआस अमनतम मिन्हु व युनज़्ज़िलु मिनस समाइ माअ लियुतहिरकुम बिही व युज़हिब अन्कुम रिज्ज़ शैतान व लियरबित अला कुलूबिकुम व युसब्बित बिहिल अक़दाम। मुझे बेनियाज रब फरमायो कदे फरमायो इस्तस्तगीसून रब्बकुम फस्तजाब लकुम। आय हाय कुरान पढ़ो मुसलमान कुरान पढ़। कुरान पढ़ता खबर पवई मुझे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात जदे जंगे बदर लगिया कहड़ी जंग जवाब दे जंगे चो जंगे बदर लगिया मुसलमान जी पहरी जंगा इस्लाम जी पहरी जंगा हुजूर जा सहाबा थोड़ान हथियार थोड़ान जानवर थोड़ान लेकिन दिसण में त थोड़ान पर बुध कुरान त रब कीअं घणा करे छॾिया ने। मुझे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मां तोखां तो पुछां लिस्ट मुझे आडो खणिया बदर जे जंग में केर केर शहीद केर केर शरीक थिया। मुझे महबूब मुस्तफा जा दीवाना सैयदना उस्मान ज़िन्नूरैन के मदीने में छड़े आया केर चो मुझो आका पाण छड़े आयो आ का जिम्मेवारी देई आयो आ। अलगरज मुझा दोस्तो हुजूर जा सहाबी जंगे बदर में मुझा दोस्त शरीक थिया। मुझे आका दुआ घुरी मुझा मौला मुझा मौला इस्तस्तगीसून रब्बकुम ओ मुझा करीम रब अज मां मुस्तफा तो सा अंगलड़ो थो कया छा थो कया
चो चो छा थो कयां सवाल केर कंदो आ चो फ़कीर सवाल कंदो आ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जॾहिं कंहिंखां पैसा वठणा हूंदा आहिनि ग़रीब अचे सवाल कंदो आ फ़कीर अचे सवाल कंदो आ पर जॾहिं बचिड़ो ईंदो आ या जॾहिं महबूब ईंदो आ सवाल कोन कंदो आ पर अंगल कंदो जवाब दे महबूब अंगल कंदो आ आशिक सा अंगल थींदो आ सवाल कोन थींदो आ मुझे मुस्तफ़ा अंगल कयो ओ मुझा करीम रब जी चवे मुझा महबूब मुस्तफ़ा मौला ॾिसी तो मुझा थोरड़ा थई मौला ॾिसी तो मुझा 313 थे ओॾा ॾिसी तो भाड़ियनि जा हज़ार लॻा पिया थे मौला हथियार उन्हनि वटि औज़ार उन्हनि वटि दुनिया जूं शयूं उन्हनि वटि मुंहिंजा त थोरड़ा थे ॿियो कुझु न आहिनि पर उन्हनि जे दिलि में मां मुस्तफ़ा जो प्यार मौजूद आ मुझे करीम रब जा दीवाना मुझे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे रात दुआ घुरी इस्तस्तगीसून रब्बकुम फस्तजाब लकुम महबूब तू हथड़ा खणी तुझो रब कबूल न करे इए कीअं थो थी सघे मौला पो मुझा थोरड़ा थे तवज्जो त करो मुसलमान ओ गोठ लाऊ गलऊ गराहू जे जा कुरान पढ़ वनी सूरे अनफाल खोल मुझा मुझा मो रब मुझा थोरड़ा थे केर थोड़ा थे अबू बकर सिद्दीक उमर उस्मान अली मुझा मौला तलहा जुबैर सलमान थोड़ा थे मुझा मौला थोड़ा थे रब फरमाए तो महबूब बस तो हथड़ा खया तो अंगल कयो मां रब कबूल कयो मौला किए तो करी कुरान बुध बे अल्फिन मिनल मलाइकत मुर्दफीन मुझा महबूब ये तुझा यार थोड़ा हन त मां रब जा मलाइक त थोड़ा ना हन न खोल रब जो कुरान अल्लाह जो कुरान करीम खोल मुझे बेनियाज रब फरमायो महबूब तुझो अंगल पूरो थी वयो मौला किए पूरो थियो अल्लाह फरमा बे अल्फिम मिनल मलाइकत मुर्दफीन ओ मुझा महबूब 313 तो जहान 1000 मलाइक हिक बे जे पोयां लाही दो थो वञा जेके तुझे दीवानन सा शाना बशाना बदर में लड़ी ॾेखारींदा जवाब दे मुखे जन सा फर्श ते गद जंग में आसमान जा मलाइक लड़ी रहन अल्लाह मोकली दुआ ओहा केड़ी जमायत हुंदी आ जो मुझे हुजूर जे सहाबा जी जमायत हुंदी आ मुझे आका जे सहाबा जी जमायत आ जैसा अल्लाह मलाइकन जा हजारन जा हजार मोकले रहियो आ जेके लड़ी रहिया हन लेकिन मां अञा बि ॻाल्हि पूरी करे चा त अल्लाह पाक कीअं बनायो आ मता वेचारे फ़कीर खे सुभाणे को चवे त सजण साईं जे ग़ुलाम अधु ॻाल्हि कई अल्लाह फरमायो महबूब दुआ तुंहिंजी क़बूल कयम मलाइकन जो 1000 बि लाहियां तो मौला मुंहिंजा थकल थई मौला मोजा चो चो मौला मोजा थकलड़ा थई पंधड़ो करे आया हन सवारियूं घणियूं कोन हुयो सुबह जो जंग जो मैदान हेडी गर्मी लगी पईया हेडी घुट लगी पईया हे जबलन जी पथरीली जमीन भली जमीन हु खणी वया सादी जमीन हेडो पत्थर ही पत्थर मौला मोजा दीवाना छा कदा रब तो चवे यार तू अंगल कंदो वञ तुझो रब पूरा कंदो वञे महबूब तू घुरंदो वञ तुझो रब तो खेडींदो वञे मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जे दरबार में अंगल कयो रब हुक्म कयो के हुक्म कयो अल्लाह फरमायो ए मीकाईल जी रब्बे जलील देर न कर मौला छा कया तेज वञी बारिश बरसा जेके मुझे महबूब जा मुखालिफ हल उते इए बारियूं बना हिक करे छदे ए जे पासे मुझे यार जा दीवाना हन उन्हें पासे हल्की बारिश भी वसा ऐं थधड़ी हीर भी हला हो परेशान रहन मुझे महबूब जा दीवाना सुम्ही निंड्रू करे आराम कने जन जे आराम जा इंतजाम मुझो रब फरमाइंदो आ उनके हुजूर जा सहाबी चेबो आ जवाब ने जन के आराम ॾियण जे ला अल्लाह मीकाईल खे मोकलींदो आ उनन के हुजूर जा सहाबी चेबो आ अञा ॿुध त निंड बि रब कीअं थो कराए निंड बि रब कीअं थो कराए इज़ युग़शीकुमुन नुआस
नास अमनतम मिनहु। रब तो कुरान में चवे मां उन्हनि जे दिलनि ते एतिरी बेखौफ़ी तारी करे छॾी जो हुननि जे दिलनि मां ख़ौफ़ ख़तरो कढी ख़त्म करे छॾियुमि। मां अल्लाह मीकाइल खे हुकुम कयो, उन मींहुं वसायो, थधड़ी हवा हलाई, अहिड़ी निंड ॾिनी मान ॼण त ॿिनि रातिनि जो थ्रेशर हमराह वटा जॾहिं मोटी ईंदो आहे बने ते ईअं पियो हूंदो आहे, ख़बर न हूंदी आहे त अलाए हमराह सुतो पियो आहे, अलाए कणक जो गॾो पियो आहे। ईअं थींदो आहे न, लत हणी हमराह चुरण लाइ तयारु कोन्हे, सॾु करीस ॿुध छा थियो अथई, अचानक जे छा थियो अथई, अदा घाटी निंड हुई, कुझु ॿुधुम कोन, तोखे घाटी निंड थ्रेशर वहाइण खां पोइ ईंदी आहे। मुंहिंजे मुस्तफ़ा जे दीवाननि खे ग़शीअ जी निंड रब पंहिंजे कुर्ब सां ॾेई छॾींदो आहे। जन के अल्लाह आसमान खां मीकाइल के मोकले करे ग़शीअ जी निंड तारी कंदो आहे। उन्हनि खे हुज़ूर जो सहाबी चइबो आहे। ॻाल्हाए छा चइबो आहे? हुज़ूर जो सहाबी चइबो आहे। अञा ज़रा अॻिते हल, वयुनज़िलु मिनस समाई माआ, ओ मुंहिंजा महबूब आसमान मां मींहुं थो वसरायां, आसमान मां मींहुं थो वसरायां। पंहिंजे दीवाननि खे चओ फिक्र न कनि, पाणीअ जा इंतज़ाम मां रब पाण ई थो कयां, बसि रुगी पाणी पीअंदा वञनि। लियुतहिरकुम, पाणी अंदर वींदो वींदो मां रब उन्हनि खे पाक करे छॾींदुसि। मां अलियुतहिरकुम बिही, ओ मुंहिंजा महबूब तुंहिंजे परवाननि खे पाक थो कयां, आसमान मां मींहुं थो वसायां। इहो ई सबबु आहे जो अॼुकल्ह तूं बि असां जॾहिं मींहुं वसंदो आहे चवंदो आहे अलॻि थां खणी बीहो, छो त ॾिजो मींहं जो पाणी अचे, जेके बीमारी न छॾे उहो आसमान वारो पाणी पे तरफ शिफ़ा ॾे। ईअं आहे या कोन्हे? इहा अॼु जी ॻाल्हि न आहे। ख़ुदा दिलनि जी शिफ़ा ॾींदो आहे जॾहिं मींहं जो पाणी पेट में अंदरि वेंदो आहे। जन जे अंदर खे मुंहिंजो अल्लाह आसमान वारी, आसमान मां मींहुं रहमत हूंदो आहे या ज़हमत? जवाब ॾियो। जॾहिं आसमान मां रहमतूं वसाए अल्लाह जन जा क़ल्ब साफ़ करे पाक करे छॾींदो आहे। उन्हनि खे मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जो चओ सहाबी चइबो आहे। जवाब ॾे, छा चइबो आहे? दिलि खोले चओ, छा चइबो आहे? न न, दिलि न खोली। मां अंग अंग पंहिंजो पाणी करे छॾियो। हाणे कहिड़ा था वेही लागी तो पोइ घंदासीं पघर। अंग अंग पंहिंजो पाणी करे छॾियो आहे, छो त मुंहिंजे रब्बे ज़ुल जलाल घणे टाइम खां पोइ मूंखे मौक़ो अता फरमायो आहे त अज़मत सहाबा ते मां पंहिंजे दोस्तनि जे आॾो ॻाल्हायां, महबूब जे दीवाननि जे आॾो ॻाल्हायां। अज़ीज़ाने मन, मुंहिंजे हुज़ूर जे दीवाननि खे पाक कंहिं बनायो आहे? चओ मुंहिंजे करीम रब बनायो आहे। फ़र्क़ु एतिरो आहे, फ़र्क़ु एतिरो आहे, पंजतन पाक खे रब ॼमदे जाम बनायो आहे। मुंहिंजे हुज़ूर जे तमामु सहाबा खे रब हुज़ूर जे दीदार सां पाक बनाए छॾियो आहे। ॿी क़ुरान जी आयत पढ़ा, हुकुम कर, हुकुम कर फ़क़ीर। अॼु सजण साईं जे दीवाने खे न झल, अॼु ॿुधंदो वञ रब जो क़ुरान। अल्लाह ताला जो क़ुरान पोइ थो पढ़ा। पहिरीं तोखां पुछां, मुंहिंजो मदीने जो साईं केरु? चओ मुंहिंजो, वरी चओ मुंहिंजो मदीने जो साईं। केरु? मुंहिंजो मदीने जो साईं। जॾहिं न पंहिंजा पाक कदम मुंहिंजे महबूब मके जे धरतीअ ते रखिया, रब मके खे पाक कयो या न कयो? ईमानदारी सां ॿुधा। न रुगी पाक कयो, पर अल्लाह फरमायो ला उक़सिमु बिहाज़ल बलद, ओ मुंहिंजा पीरी हिन शहर जो कसम आहे, हिन मके जो कसम आहे। आबे ज़मज़म जे करे न, सफ़ा मरवा जे करे न, अरफात जे पहाड़नि जे करे न, काबतुल्लाह जे करे न, मौला छा जे करे? व अंत हिल्लुम बिहाज़ल बलद, ओ मुंहिंजा महबूब तोखे हिन शहर में मोकिलियो त हिन करे मां रब हिन शहर जा ई कसम खणी रहियो। रुगी शहर जा कसम न, अल्लाह जे क़ुरान के खोल। वला आदियात दबहा फलमूरियात क़दहा फलमुगीरात सुबहा फअसरन बिही नक़ा। मुझे महबूब जा दीवाना जॾहिं मैदान जंगला निकिरंदा आहिनि, घोड़नि ते सवार थींदा आहिनि, घोड़ा घोड़ंदा आहिनि, उन्हनि जे पेरनि मां जेके पथरियूं निकिरंदियूं आहिनि, रब चवंदो आहे इन पथरनि जो बि मूंखे कसम आहे।
अल्लाह जंहिंजे घोड़नि जे पेरनि मां निकिरंदड़ पथरनि जा कसम खणे उन्हनि खे छा चइबो आहे? चओ मुस्तफ़ा जा सहाबी चइबो आहे। चओ चओ छा चइबो आहे? मदीने वारे मीर जा सहाबी चइबो आहे। हा मुंहिंजा दोस्त अज़ीज़, जंहिं ज़मीन ते महबूब कदम रखिया हुजूर मक्के जे सरज़मीन ते काथे रखिया? वरी जो काथे रखिया? मक्के जे सरज़मीन ते। लेकिन अल्लाह पाक रूए ज़मीन खे बनायो या न बनायो? जवाब दे मैं अब्दुल अजीज, बनायो न बनायो? लखी जवाब दे, बनायो। महबूब कदम रखिया मक्के जे सरजमीन ते, रब पाक बनायो रूए जमीन के। चओ त सजन साईं जा चरिया फकीर दलील दे त मां तोखे इते ही दलील दियां। जेडी मल बन्नीअ जे बारे ते वेही करे बन्ने ते निमाज पढ़ंदो हई, ॿुधा मस्जिद ठहियल आ चवंदे न, जॾहिं मस्जिद नाहे ठहियल पो निमाज छो थो पढ़ी? हिकिड़ो ई जवाब ॾींदे, मुंहिंजे मुस्तफ़ा जे सदके बरूए जमीन पाक करे छदिया। पक न हुजई अग में अंबिया दुनिया ते आया, उम्मतूं दुनिया ते आयूं। वञी मुंहिंजा दोस्त तारीख़ दे निहार, अग में अंबिया जे उम्मतुन खे या सहूलत कान ही, सहूलत मिली आ त यार जे गुलामन खे मिली आ। जे महबूब मक्के में कदम रखे रब रूए जमीन खे पाक करे। गाल सची आ, गाल सची आ। पत्थर ते हुजूर जा लब मुबारक लगन, दुनिया चरी दीवानी थी उनके चुमण ला ड्रोड़े। सच्चा वो हेडे मुंह दे निहारे जवाब दे, जंहिंजे हंज में मुझो मदीने जो घोट आराम करे, जंहिंजे हंज में चो चो जंहिंजे हंज में मुझो मदीने जो मीर आराम करे। ऐं नाग पंहिंजी ताकत ॾेखारे पर पोइ बि खुड़ी परे न करे। उनखे छा चइबो आहे? चो सुणो अबू बकर सिद्दीक चइबो आहे। आशिक दाह कई, नाग बुधी छॾे, नाग बुधी छॾ पेर न खणबो, ज़हर भली छॾे हारे। नाग बुधी छॾ नाग बुधी छॾ पेर न खणबो, ज़हर भली छॾे हारे। ज़हर भली छॾे हारे, हारे ज़हर छॾे भली हारे। यार यार खे केर उथारे, नाग बुधी छॾ पेर न खणबो, ज़हर भली छॾे हारे। नाग बुधी छॾ पेर न खणबो, ज़हर भले छॾे हारे। ज़हर भले छॾे हारे, हारे ज़हर भले छॾे हारे। पुंडल केर उथारे, नाग बुधी छॾ पेर न खणबो, ज़हर भली छॾ हारे। तवज्जो कर, धुरियूं मुड़ियूं यार की न की, बिनी पंहिंजी ॻाल्हि हलाई। धुरियूं मुड़ियूं यार की न की। धुरियूं कहिड़ियूं हुयूं? हिकिड़े पासे ज़हरीलो नाग हुयो, ॿिए पासे आशिक अबू बकर सिद्दीक हुयो। बिन धुरुनि जो, बिन आशिकनि जो झेड़ो आहे। धुरियूं मुड़ियूं यार की न की, बिनी पंहिंजी ॻाल्हि हलाई। नाग बिकावड़ वारे ज़हर मां ज़रड़ी की न घटाई। नाग बिकावड़ वारे ज़हर मां ज़रड़ी की न घटाई। इश्क भी इश्का नाग भी नागा, इश्क भी नागा नाग भी नागा। जंग इहा केर टारे, नाग बुधी छॾ पेर न खणबो, ज़हर भली छॾ हारे। नाग बुधी छॾ नाग बुधी छॾ पेर न खणबो, ज़हर भली छॾ हारे। ज़हर भली छॾ हारे, हारे ज़हर भली छॾ हारे। मुंहिंजो पिरीअ खे केर उथारे, नाग बुधी छॾ पेर न खणबो, ज़हर भली छॾ हारे। मोहब्बत वारी मेच वियो मारे, सिद्दीक अकबर साईं। क्रिकेट जी मैच हलंदी आ न, सब कंहिंजी नज़र मैच ते न, मुंहिंजा तो छाते हूंदी आ, फाइनल ते हूंदी आ त खटियो कहिं
मैच ते न कह खटियो दादू वारी टीम खटियो प्यारे वारी खटियो हिते भी आशिक जी गाल बुध मोहब्बत वारी मैच खटी वियो मोहब्बत वारी मैच वियो मारे सिद्दीक अकबर साईं जान बजागी लिब मुबारक पेरा उन्हें ते लगाई जान बजागी लिब मुबारक पेरा उन्हें ते लगाई शान बुद्धि छो अज जो मुसलमा घूरे घूरे निहारे नाग बुद्धि छद पैर न खरबो जहर भली छद हारे नाग बुद्धि छद पैर न खणबो जहर भली छद हारे तकड़ में आखिरी मिसरो चवा वक्त उन यखा बाद अगर जे कंखे नाग डंगी दो हो वक्त उन यखा बाद अगर जे कंखे नाग डंगी दो हो सिद्दीक अकबर पेरड़ा पंजा धोई तंखे दी दो हो सिद्दीक अकबर पेरड़ा पंजा धोई तंखे दी दो हो ज़हर खत्म थी वी दो हो ज़हर खत्म थी वी दो हो जदे सिद्दीक धोतल पैर प्यारे नाग बुद्धि छद नाग बुद्धि छद नाग बुद्धि छद पैर न खणबो जहर भली छद हारे जहर भली छद हारे मुझे प्रिय के केर उतारे नाग बुद्धि छद पैर न खणबो जहर भली छद हारे जवाब दे कसम थव रब्बे जुल जलाल जो मुझो महबूब हिकड़ो दफो पत्थर काडे पत्थर अशरफुल मखलूकात इंसान या पत्थर जवाब दे पत्थर ते मुझो महबूब हिकड़ो दफो लबड़ा लगाए दुनिया कयामत ताईं ने पत्थर के चुमण जे ला जान जी बाजी लगाए लखे रुपया खत्म करे वाह अबू बकर सिद्दीक तुझे नाम ता कुर्बान जे हंज में मुझो मुस्तफा आराम करे उनके छा चेबो चो हिक के अलीउल मुर्तजा शेर खुदा चेबो त बे के सुनो अबू बकर सिद्दीक यारे गार चे आखिरी जुमलो सफा थकी पियो कदे बेडी स्पीड कोन कया अज करे छड़िया मुझो अध कलाक हलन पर कलाक दलाक वियो हलियो अगते ट्रपियुस हाने मुखे आखिरी जुमलो चा जवाब मुझे करीम मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा दीवानो अल्लाह कुरान में चद इन शैतान कान लिल इंसान अदुव मुबीना चयो रब कुरान में ऐ इंसान सब का वडो तुजो दुश्मन केरा चो शैतान गाला केरा वरी चो केरा शैतान हाय हाय आ मुझा महबूब मुस्तफा तुझे निगाह जो कमाल सुने उमर ते निगाह थी वई छा थी वई सुने उमर ते निगाह थी वई करीम मुस्तफा फरमायो आए उमर जी मुझा आका मां मुस्तफा के रब पाछे का पाक कयो मां मुस्तफा के रब पाछे खां पाक कयो आई तोखे रब जेको पाछो दिनो मां मुस्तफा तुझे पाछे में ओहो प्यार भरे तो छड्या जो शैतान रब जी आदो चैलेंज कयो हो मौला तू जन के गुमराह कंदुस लअगवियन्नहुम अजमईन मौला قال فبما اغويتني لأغوينهم अजमईन मौला तू जन के गुमराह कंदुस ऐ उमर मां मुस्तफा ऐलान तो कया शैतान गुमराह कण त पड़े जी गाला पर तुझे पाछे के भी दिसंदो त शैतान मैल भजी वनी जान छड़ाईंदो जे पाछे का शैतान ड्रिजंदो आ चोन के फारूक आजम चेबा जाओ जाओ उनके फारूक आजम चेबो आ ए विरद बुधी छद ए नौजवान खिसकिणा उन जे ला वजीफो केड़ो आ अशहद आंगुर सा चासा अशहद आंगुर सा दिल जे हेठो सुमण मल रात जो लिखे हजरत उमर फारूक रदी अल्लाह ताला अन्हु जे जे न पाछे का शैतान भजे उन जे नाले का ड्रू करे भजंदो तुझे घर जई वेझो को नहीं दो मुझे महबूब मुस्तफा जा दीवानो बस अल्लाह ताला जी जात बाबरकात मुझो चवण ता जो बुधण कबूल फरमाए हद खो वधीक पसीनो निकतो आ ताके खबर आ त बस कदे कदे मौज थी वी दिया ना तू हाने पानी दे दा
अञा तो के आखिर नजर कान आई आहे। बस यार तहां चो, तहां सच चओ। हिन स्पीड एडी ठही त 140 ते कांटो पे हलियो या 60